एक खाली तनी छठ माई के नाम पर तनी जयकारा बोल दिले सब बोले उठा बोल दी प्रेम से छठी मैया की घर के माता बहन लोग आवेला कि छोटी मोटी अरे तुलसी के गोछिया के लोटे हो डार छोटी मोटी तुलसी के गोछिया के लोटे हो माई के घाट पर हमने के घर के माता बहिलो है ही हाथ जोड़ेला आ माई से कहेला कि हे माता छोटी मोटी तुलसी के गोछिया के भुइया लोटे हो डार छोटी मोटी तुलसी हो गोछिया के भुइया लोटे हो ताही तारावा बाझी ना बिटिया रोवेली आंसू हो आंसू होता आवरी गावे लालो सब करट लियावा छठिया मैया ली हो ली बटो बेंजी वाला बड़ गोल बेन ढेर तोरो कोनो बुद्धि काम नहीं करो तारा में कौन दोस्त बन अपना लड़का के नाम बता दी अच्छा हमरा सुब्रीम कुमार ओ बाबू के माता जी के तरफ से है 51 रुपया ये छठ माई के दरबार में माई के कृपा हमेशा बना रहो और का ताही तारावा बाझिना बिटिया रोवेली आंसू हो धारा ताही तारावा बाझिना बिटिया रोवेली आंसू हो धारा सब करट लियावा छठिया मैया ली बटो भाई छठ माई के दरबार में हमार सब बड़का भाई लोग बड़ी उम्र से मेहनत कइले बनी लोग अच्छा हो अच्छा हमार जकर्ता पांचों भाई तनी नामवा बता दे तनी नाम में धरे के चाहिए नाम धरे के नहीं चाहिए दशरथ राम राजालाल राम रामचंद्र राम रामशीष राम कन्हैया राम मैंने बढ़ाए तो पैसों बढ़ा देवे के पड़ी चली बड़ी स्नेह प्रेम रुआ लोगन देतनी इस दरवाजा पर बुला के हे माता जे भी अपन अपन घर द्वार छोड़ के आइल बा सबकर मन के मनोकामना पूरा करे सोहागी लोग के सोहाग बन रहो दिन दुन रात ए बाबू 1000 रुपया के पुरस्कार दिन दुन रात चौगुना बन रहो बाझिनाट लियावा छठिया मैया रे तावा
रामेश्वर व्यास जी ए छठ माई के गीत पर 51 रुपया दिले बनी। दिन दुनो रात चौगुना बन रहो। गीत तो बड़ी लंबा बा, बाद में हम गाएम तनिए से गाएम जानते काहे कि दू गोला के कार्य हम दोनों बगल से होत रही तो अच्छा लगे। अच्छा लगी। खाली स्वार्थी ना बने के चाहिए केहू के बाबू। हो सतख लत लोगावा घरे चली जास। हो सतख लत लोगावा घरे चली हो जा। तब हुना बुझली छठिया मैया बाजी नीके दुख। बुझली छठिया मैया हई हमरा बाबू अमरजीत के मम्मी के तरफ से ए छठ माई के गीत पर 1000 रुपया छठ माई राउर सोहाग बनौले रह बाबू हमारे जुग जुग जियस। ए बाबू लेहू लेहू बाजी न बिटिया भर गोदी हो पूता। लेहू लेहू बाजिला बिटिया भर। लेहू लेहू बाजी न बिटिया भर पेट हो पूता। लेहू लेहू बाजिला बिटिया बोल दी प्रेम से छठी मैया की जय। देखी चाचा नीमन खाना हां आ नीमन गाना कबो नीमन लागेला। लागेला। रौरा अपना दरवाजा पर शुद्ध भोजन कराएम। हां दाल भात पापड़ तिलौड़ी हां सब्जी हाजी शुद्ध भोजन कराएम नु। हां हां बिहान बहिला ना फेंके के पड़ी। ना काहे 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 कि नीमन बा। बोले साउंड वाला भाई रौरा से कहतनी हां पूरा गांव भर रौरा चोंगा बहले बनी नु। हां हाला बा बनाइल बनू हाजी मेन माइको का ट्रेवल थोड़ा सा कम देखी नीमन गीत रौरा बजाए नीमन गीत। हां भोर के बेरा 5 आदमी कहे कहां के साउंड हो हां बड़ी नीमन साउंड बा हो नंबर दे दी। काहे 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 कि नीमन गीत रौरा बजावले आई ना कि गांव भर चोंगा बांधिए बजावे लगी लंगे लंगे। भाई लेके का हौसल देखो कहां दे तारा त निमने लागल हो। बुझा तो भूगोल के पढ़ाई होता इनका आ के होइसन पुरनिया चाचा सुनी तऊ जान तोरा का करी वो गोने से लाठी ले ले आई आ कोई की लाठी ले ले त ए चाचा निमन निमन हो आइले आ बाउर बाउर हो। भगवान गणेश जी के पूजा काहे कइल जाला काहे काहे कइल जाला काहे ए से कइल जाला कि रौरा कोनो जग करत नहीं हां तो जग कइल जाला तो सबसे पहले भगवान गणेश जी के यही से न्योता दिया ला हां कि भगवान गणेश जी के 2 गो मेहरारू हलो। हां एक जानी के नाम हो रिद्धि सिद्धि हां एके में बा। हां बहुत लोग ना जानला तो 3 गो कहेला हां हां जेना पढ़ले रहे उ कहे हां जी कब कब पूर्व को संग बात मान लेबे हां महाराज भाई वो मोरो मारी क देले सब हां रिद्धि सिद्धि आ बुद्धि। हां तो हमने के यहाँ कोनो जग होला होला तो ओ लोग के आसन जान तनी कहाँ रहेला जौना घर में हमनी के भोजन पताई के सामग्री रखल जाला हां वही घर में गणेश भगवान के दोनों मेहरारू के आसन दिहल जाला कि हे माता ए मेरो विराजमान करिलो बड़ी लमहर हम जग करतनी हमरा जग में कोनो प्रकार के कमी ना हो। भगवान गणेश जी के 2 जना बेटा शुभ आ लाभ आ कोई निकल बा 6 में लाभ ये 2 जना बेटा जे करना में बा शुभ ला आ लाभ। अरे अब बताओ इतना देवता के न्योता दे के हां तो में 3 क्विंटल मछली चलावा दो। हां और बताई गांव में कुकुर ना फेंकरी है सब कोई को सन के मिली कोई को सन के ना मिली हैं
बाबू हो मार ले तरह ठीक है ध्यान दो हाँ तो वही मंगल के देवता भगवान गणेश से कहे कि ये बाबा ए बाबा कलश की हे बाबा ए बाबा कि हे गणनायक हाय हाय अरे मंगलदायक अरे सभा में बोलावता हाय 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 पूर्वक गायक हाय बाबा बड़ी हम पूर्वक हैं हाय रेडी बड़ी पूर्वक हैं हाँ जी सारा लोग बुझाता कितना लोग ताल हमारा मिला लेला कौन है लय के छोड़ो छोड़ो पहिरी ई लय मुस्किया धनी सरिया बुलकिया धनी सरिया बुलकिया धनी पहले तो बनारसी साड़ी चलत रहल हाँ बुलकिया सॉरी हाई फुलुकिया साड़ी कहां से नया पागल भाई थोड़ी नहीं वाला गले से बुलकिया सड़िया हां ई बनारसी साड़ी पहले चले हां ई नया फुलुकिया साड़ी आइल बा हां अब एकरा बाद कौन कौन साड़ी आई केहू कोई नहीं के जाने ना तई बाबा ई कोनो नया लय ना हो आधो में से बजइबो हमी के घर के माता बहन लगावेला चननी ताने चलाले राम सीसा सेवा का गोठी भरा धोती दीजे गोठी भरा धोती धोती मोरा भिजता तो भिजे देव कोसी मोरा नहीं भीजे कोसी ए बाबा हमार जगरता मालिक बड़ी श्रद्धा से कितना सुंदर माला पहनौनी लो मान सम्मान तहनी लो अब जगरता मालिक नु सो हम आग्रह करो यो अब एजी तनी गणेश पूजाई हमनी के लागेला श्रद्धा होके तो हम गणेश जी के बोलावो तनी और वो लोग जवन श्रद्धा होके तो रौरा लेके हाजिर हो जाएंगे रेडी रेडी 1 2 3 4 अच्छा केशव राम जी मिर्जापुर से हमारा राम आशीष जी के यहाँ के साला है यहाँ के कहानी है माने गड़बड़ बात नहीं खेलू माने देख लो अभी हमारे शुरुआते भावे है दे अभी आज शुरुआते बिगड़ेला तो लास्ट में बिगड़ते रह जाए अब तेजी सब कर हम नाम जानत नहीं की गणेश जी के दरबार में यहाँ को बन जाई देखी कितना यहाँ के श्रद्धा बाबा मिर्जापुर से चल के आइल बनी इस जग में आ गणेश जी के दरबार में 1 से 1 रुपया दिल बनी गणेश जी के कृपा रौरा ऊपर बन रहो हे गणनायक मंगलदायक सब हमें बोलावत पूर्वक गायक सब हमें बोलावत पूर्वक गायक ए नेहा के नेवता पेठावले बनी पेठावले बनी पेठावले बनी बाबा गजमती चौका पुरवले बानी आसरा लगवले बानी गजमती चौका पुरवले बानी आसरा लगवले बानी
घड़दानी तोके तोर घड़दानी पिया तारा गाजा भांग में पतिया हो पिया तारा गाजा भांग में पतिया हो डब डब भगवान गणेश जी के पियर रंग से बड़ी प्रेम हो वहाँ के धोती चढ़ेला पियर चढ़ेला जनेऊ चढ़ेला पियर चढ़ेला आ लड्डू रोबा लोग देखते बनी कि लड्डू कैसन होला बाबू लड्डू कैसन होला लड्डू करिया होला करिया बारे वही से करिया बा ए मारी केकर छेला हमन मारे गाय न करिया कारण जी बोल खुले वाला बा बताओ 5 बरिस हमरा घरे रहल हैं? तू तो रहल बड़ो महाराज लड्डू करिया होला ना महाराज अरे लाल होला लाल होला आज हम मोतीचूर जानत मोतीचूर होला लड्डू कैसन होला चितकाबर होला ई सब जना से होशियार को हवन शेयर को है तार लोग के हितइयो पनै से कहीं पाइनो एनु ना होला तेरा सब दुकान पार पर जाता साफा कंगाले घर के बड़ो लोग हेलो ए बाबा ए बाबा अरे तो पियर पियर धोती है बाबा अरे तो पियर जनिया पियर पियर धोती है बाबा पियर जनिया सिलेंडर स्टाइल जो गो चेला बाड़ से तय गो सन को अलग अलग डिपार्ट दे देले महाराज दीपुआ को अलग दे देले उदोहरी वाला लालू चौगुन वाला हई रेला वाला मनी बाबू हां पियर पियर लड्डू बाबा पियरे जनेउआ जनेउआ अरे तो पियरे जे लड्डू के भोग लागे रहुआ पियर पियर लड्डू के भोग लागे रहुआ ए बाबा बाबा ना ए हमने हंसने वाला पेठावले बनी बाबा गजमती चौका पूरवले बानी आंगनाली पवले बाजो चौका पूरवले गजमती चौका पूरवले बानी आंगनाली पवले बानी अपना बिहार में 38 को जिला बा और वो लोग के आशीर्वाद से हम 38 जिला में गावे खातिर जाइले लेकिन कौन ऐसन व्यास बाड़े जे गोपालगंज जिला के अठामे के माई आली के गीत ना गावे 38 जिला में ई गोपालगंज जोन जिला ह धार्मिक जिला है कि एगो भक्त के बोलावला से माई कौरू कमखिया से चल के आके थावे के बीच जंगल में ओ रहसु भगत के मस्तक फाड़ के कंगन दिखा दल त धन जिला गोपालगंज जिला ह धन ई नगर ह जौन माई के चर्चा आज हमनी के गावत तनी जा तनी मेन के और उठा दे मेन के बक्सवा में साउंड वाला भैया साउंड में तो 4 ना कहीं से कमी नहीं है खाली बॉक्स के उतने बुलंद कर दी माई के दरबार में होदे बगल में हमनी के घर के माता बहन लोग बैठल बनी लोग
उहाँ लोग माई के दरबार में जाई ले जाइले देखो बाबू भेसे भीख ए तनी भाव में होख है भाव में बुझाते कि हम लौंडा हई का हाँ। हमनी के घर के माता बहन लो हां जब माई के मंदिर में जाला देखो तो खूब सुंदर इतना पले तो घूंघट जरूर काढ़े इतना पले अरे अरे वही मुंह से मौसा ना कहता इस सवेरे होत होत कोही है हमने के घर के माता बहन लोग देखी चाचा एगो बात जान जाए कुछो कहीं तो अपना के यहाँ जितना संस्कृति बा उतना दिल्ली बम्बे चल जाए तो ना जाए नहीं थी हमने के घर के औरत लोग हो छठ पर्व आवता यहाँ लोग बाजार करे जाइले तो जब घर में से निकले न तो जरूर इतना पहले घूंघट काढ़ ले अगर नाहियो पढ़ले रहे न तो अगर रास्ता में गांव के केहू लोग जाई चाहे भोसुरी आगे पड़ जी है तो एक बेर टप निकलू ए बाप भैया जी यही पड़ आओ तनी दादा ई का हो ई अपना के के सभ्यता हो ई अपना के के शिष्टाचार हो आ शिष्टाचार कहीं बाजार में ना बेचला ना शिष्टाचार अपना घरे बनावल जाला अपना लड़का के शिष्टाचार सिखावल जाला रौरा अपना लड़का के नीमन नाम धरे राम बाबू तो गांव भर के लोग राम बाबू कह के बोलाई वही बाबू राम राम बाबू ई ना कि अपने लड़का के रौरा नाम धरम रे खेखारा तो गांव भर के लोग बिलरा कोई तो खिसी होई भो तो शिष्टाचार अपने घरे बनावल जाला अब बनावे के चाहिए बाल बच्चा के पढ़ावे के चाहिए लिखावे के चाहिए आ निमन शिक्षा देवे के चाहिए तो माई के मंदिरवा में जाला लो आ गावे लालो अरे नीमिया रेका के गो बीड़ी दी है सिगरेट ना पिए दे माई के दरबार में हाँ यही दशहरावा जौन बीतल हो हाँ यही दशहरावा में हमने के यहाँ के पुरनिया ओझा काका लो मोहलो माई के बोला उतरनी तो तनी एक खाली जितना लोग जी इकट्ठा भइल बनी हाँ तनी माई के नाम पर थावे वाली माई के नाम पर तनी दोनों हाथ उठा के आ तनी जयकारा बना दिलो बोल दी प्रेम से थावे वाली मैया की तार से कहीं नु धार्मिक क्षेत्र हो धार्मिक गांव हो बाबू हमार तो ओही माई के बोलावे ला लोग कहला लोग का कि बगिया में किस्म किस्म के अरे फूलावा फूलैले अरे माई फूलावा फूलैले ले लो इको ढेर हो गइल बा कि बगिया में किस्म किस्म के फूलावा फूलैले बगिया में किस्म किस्म के फूलवा फूलैले बगिया में किस्म किस्म के फूलावा फूलैले बगिया में किस्म किस्म के फूलवा हे अरे माई फूलावा फूलैले अरे माई फूलावा फूलैले तब कहे ओढ़ौल फूल पर
चंपा चमेली माई के मन ही ना भावेला के तकी के फुलवा माई के केहू ना चढ़ावेला ए बाबू चंपा चमेली माई के मन ही ना भावेला के तकी के फुलवा माई के केहू ना चढ़ावेला बाबा चंपा चमेली माई के मन ही ना भावेला के तकी के फुलवा माई के हर की सुन छला जादो शरण में ओइले शरण में अइले की सुन छला जादो शरण में ओइले शरण में अइले हे अरे माई शरण में ओइले शरण में अइले हे अरे माई शरण में ओइले तब कहे अढ़ौल फूल पर मनवा लो भइले कहे अड़हुल फूल तब कहे अढ़ौल फूल पर मनवा लो भइले तब कहे अढ़ौल फूल पर मनवा लो भइले तू गोल्ला के कार्यक्रम बा आ हमरा बड़का भैया के तरफ से हमारा रामेश्वर जी के अच्छा हमरा का नाम है अच्छा हमरा परम आदरणीय श्री दशरथ राम जी उहे के नाम से माई के नाम पर है। अब देखी वंदना ना हम ही गायम तोराई ना उहे के भैया गायम तोराई का होला? अब लास्ट में हमरा जहाँ कहीं भी भगवान का भजन कीर्तन होला तो सबसे पहले हनुमान जी आई ना तो हनुमान जी के बारे में लिखल बा अतुलित बलधामा में हे मैसला भदे हम दनुज बन कृष्ण में ज्ञान नाम गड़गड़ेयम सकल गुण निधान बड़ना बधीसम रघुपति प्रिय भक्तम बातम जातम कि हे हनुमान जी दौड़ो के हम गोड़ लागतनी काहे कि राम के कथा यानी जब से श्री राम शुरू भइल बा तब से लेके आज जब तक ले राम विवाह समाप्त ना हुई तब तक ले राहुल यही गांव जवार में अगल बगल में राहुल आसन रही ऐसे भगवान के कथा गावत में हमरा से कोनो कमी हो जाई ओकरे के हम क्षमा करब आ चलते चलावत लास्ट में अगल बगल हमने के घर के माता बहन बैठल बनी लो आ छठ पर्व नजदीक वो जी के रहब का करब छठ पर्व पड़ल बा आ हमनी के घर के माता बहन लो अगर स्टार साउंड होके तक माइक भाई हो नहीं जाई ना अच्छा चला तो घर के माता बहन लोग खातिर एगो हम छठ के गीत गा देतनी काहे से कि साल भर पे कुल गावे के मिलेला